ओम शांति। अजय मुझे तारीख है 28/7/2024। मेरा बेटा बाप दादा चवंदा मीठी मीठी बार बाप समान अपकारनि ते भी उपकार करणु सिखो। निंदक खे भी पंहिंजो मित्र ठाहियो। प्रश्न आहे, बाप जी कहिड़ी दृष्टि पक्की आहे? तव्हां ॿारनि जी तव्हांखे कहिड़ी दृष्टि पक्की करणी आहे? बाप जी दृष्टि पक्की आहे कि जो भी आत्मायूं आहिनि सभु मुंहिंजा ॿार आहिनि। इन जे लाइ बार बार चईंदा रहंदा आहिनि। तव्हां कॾहिं बि कंहिंखे बार बार न चई सघंदा आहियो। तव्हांजी दृष्टि पक्की करणी आहे कि असीं सभु आत्मायूं भाउ आहियूं। असीं सभु आत्मायूं भाउ आहियूं। भाउ खे ॾिसो, भाउ सां ॻाल्हायो। इन सां रूहानी प्यार रहंदो। क्रिमिनल ख़्यालात ख़तमु थी वेंदा। निंदक करण वारे खे बि निंद्र करण वारो बि मित्र ठही वेंदो। असीं सभु आत्मायूं भाउ आहियूं। सभी आत्मायूं भाउ आहियूं। ओम शांति। रूहानी बाप भी सम्झाईंदा। रूहानी बाप जो नाम शायदि ज़रूरु चईंदा शिष्य। उहे सभिनि जो रूहानी बाप आहिनि। उन्हनि खे ई भॻवानु चइबो आहे। तव्हां ॿारनि में बि नंबरवार पुरुषार्थ अनुसार सम्झंदा आहिनि। इहे जो आकाशवाणी चईंदी आहे, हाणे आकाशवाणी कंहिंसां निकिरंदी आहे? शिव बाबा जी। आकाशवाणी कंहिंजी निकिरंदी आहे? शिव बाबा जी आकाशवाणी निकिरंदी आहे न। हिन मुख खे आकाश तत्व चइबो आहे न। आकाश जे तत्व सां वाणी त सभु मनुष्यनि जी निकिरंदी आहे। जो बि सभु आत्मायूं आहिनि पंहिंजे बाप खे भुलिजी वियूं आहिनि। अनेक प्रकार जा गायन कंदा रहंदा आहिनि। ॼाणंदा कुझु न आहिनि। गायन बि हिते ई कंदा आहिनि। सुख में त कोई बि बाप खे यादि न कंदो आहे। सभी मनोकामना हुते पूरी थी वेंदी आहे न। सुख में त बाप खे कोई यादि ई न कंदा आहिनि। सभी मनोकामना पूरी थी वेंदी आहे। सभिनि जी मनोकामना पूरी थी वेंदी आहे। हिते त कामनायूं ॾाढी रहंदियूं आहिनि, पर साधना थींदी आहे त यज्ञ रचंदा आहिनि। ईअं न सदैव यज्ञ करण सां बरसाति पवंदी आहे, न काथे फैमिन पवंदो आहे। भले यज्ञ कंदा आहिनि, परंतु यज्ञ करण सां कुझु थींदो थोरी आहे। इहे त ड्रामा में आहे। आफ़त जो अचणी आहे, उहा त ईंदी ई रहंदी। केतिरा ढेर मनुष्य मरदा आहिनि, केतिरा जानवर आदि मरदा रहंदा आहिनि। मनुष्य केतिरा दुखी आहिनि। केतिरा ढेर मनुष्य मरदा आहिनि, केतिरा जानवर आदि मरदा रहंदा आहिनि। मनुष्य केतिरा दुखी थींदा आहिनि। छा बरसाति खे बंदि करण लाइ बि यज्ञ आहे? जॾहिं हिकदमि मूसलधार बरसाति थींदी आहे त यज्ञ कंदा आहिनि? बाबा प्रश्न था पुछनि। इन्हनि सभिनि ॻाल्हियुनि खे हाणे तव्हां सम्झंदा आहियो। ॿियो छा ॼाणनि? हाणे त ॾिसो, केतिरो बि यज्ञ रचो, कुझु बि करो, बाबा जी रुद्र ज्ञान यज्ञ सां ई अविनाशी ज्वाला, विनाश जी ज्वाला जो प्रज्वलित थी आहे। हिन खे त कहिड़ो बि दुनियावी यज्ञ रोके न सघंदो। जॾहिं बाबा जा ॿार तयार थी वेंदा तॾहिं कोई बि कुझु करे न सघंदो। बाप ख़ुदि वेही सम्झाईंदा आहिनि। मनुष्य बाप जी महिमा कंदा आहिनि, गाली बि ॾींदा आहिनि। न वंडर आहे बाबा जी ग्लानी कॾहिं खां शुरू थी आहे। जॾहिं खां रावण राज्य शुरू थियो आहे न, तॾहिं खां बाबा जी ग्लानी बि शुरू थी वई आहे। तॾहिं खां बाबा जी ग्लानी बि शुरू थी वई आहे। मुख्य ग्लानी कई आहे जो ईश्वर खे सर्वव्यापी चई छॾियो। मुख्य ग्लानी कंदा ई आहिनि जो ईश्वर खे सर्वव्यापी चई छॾियो अथनि। हिन सां ई किरी पिया आहिनि। गायन आहे न, निंदा असांजी जो करे मित्र असांजो सुख। हाणे सभिनि खां जास्ती ग्लानी कंहिंजी आहे? तव्हां ॿारनि जी आहे न। हाणे पोइ मित्र बि तव्हां ठहींदा आहियो। सभिनि खां ज़्यादा ग्लानी कंहिं कई? तव्हां ॿारनि कई। हाणे असां सभिनि में बाबा जा गुण प्रत्यक्ष थींदा, न? त
त असांखे ॾिसी करे भक्त माण्हू इहे ई संस्कार करी वेंदा कि सभिनि में भॻवानु आहे। पोइ भक्ति मार्ग में असां ई बाबा जी ग्लानी कई आहे, छो जी भक्ति बि असां कई आहे त असां ई सभु कुझु शुरू कयो आहे। हाणे तव्हां ई अची करे मित्र बि ठहींदा आहियो न, ईअं त ग्लानी सॼी दुनिया कंदी आहे, हुन में बि नंबर 1 तव्हां आहियो जो तव्हां ई अची करे मुंहिंजा मित्र ठाहींदा आहियो। असां ई बाबा जी अची करे ग्लानी कई आहे ॾाढी, ऐं असां ई अची करे मित्र ठहिया आहियूं। सभिनि खां नज़दीक वारा मित्र आहिनि ॿार। बेहद जो बाप चईंदा आहिनि असांजी निंदा तव्हां ॿारनि कई आहे न, अपकारी बि तव्हां ठहिया आहियो। हाणे बाबा तव्हां असां ते ई उपकार करणा आहिनि। ड्रामा कीअं ठहियलु आहे, इहे वीचार सागर मंथन करण जी ॻाल्हियूं आहिनि। वीचार सागर मंथन करण जो केतिरो अर्थ निकिरंदो आहे, कोई सम्झी न सघे। बाप चईंदा आहिनि कि तव्हां ॿार पढ़ी करे उपकार कंदा आहियो। गायन बि आहे न, यदा यदा ही धर्मस्य। भारत जी ॻाल्हि आहे। खेल सॼो ॾिसो कीअं आहे, शिव जयंती अथवा शिवरात्रि बि मल्हाईंदा आहिनि। वास्तव में अवतार त हिकु ई आहे। अवतार खे बि ठिकर भितर में चई छॾियो। वास्तव में अवतार त हिकु ई आहे, अवतार खे बि ठिकर भितर में चई छॾियो अथनि। बाप उलाना ॾींदा आहिनि, गीता पाठी श्लोक पढ़ंदा आहिनि, परंतु चईंदा आहिनि असांखे पतो न आहे। तव्हां ई प्यारे ते प्यारा ॿार आहियो न। कोई सां बि ॻाल्हि कंदा बाबा त ॿार खे चई करे ई कंदा। बाप जी त उहा दृष्टि पक्की थी वई आहे। बाप जी त उहा दृष्टि पक्की आहे ई, असुल में ई आहे ई। सभु आत्मायूं असांजा ॿार आहिनि। तव्हां में बि हिकु बि न हूंदो जंहिंजे मुख सां ॿार अक्षर निकिरंदो। इहे त ॼाणंदा आहियो, कोई कंहिं मर्तबो वारो आहे, कोई कंहिं मर्तबे वारो आहे। असां में बि कोई अहिड़ो न हूंदो जो बार चईंदो। बाबा चईंदा आहिनि इहे त ॼाणंदा आहियो, कोई कहिड़े मर्तबे जो आहे, कोई कहिड़े मर्तबे जो आहे। सभिनि जा मर्तबा अलॻि अलॻि आहिनि। सभु आत्मायूं आहिनि। इहे बि ड्रामो ठहियलु आहे, इन करे कुझु बि गम ख़ुशी न थींदी आहे। सभु असांजा ॿार आहिनि। कोई महतर जो शरीर धारण कयो आहे, कोई फलाने जो शरीर धारण कयो आहे। बार चइण जी आदत पइजी वई आहे। बाबा जी नज़र सभी आत्माउनि ते वेंदी आहे। उन में बि ग़रीब ॾाढा सुठा लॻंदा आहिनि, छो जो ड्रामा अनुसार उन्हनि ॾाढी ग्लानी कई आहे न मुंहिंजी। हाणे पोइ मूं वटि आया आहिनि। सिर्फ़ु इहे लक्ष्मी नारायण आहिनि जंहिंजी कॾहिं ग्लानी न थींदी आहे। श्री कृष्ण जी बि ग्लानी ॾाढी थींदी आहे। बाबा चवनि था सिर्फ़ु इहे लक्ष्मी नारायण आहिनि जंहिंजी ग्लानी न थींदी आहे। वंडर आहे न, श्री कृष्ण ई वॾो त उनजी ग्लानी न। इहे ज्ञान ॾाढो अटपटो आहे। अहिड़ी गुहे ॻाल्हियूं त कंहिं असांखे सम्झायूं ई न आहिनि। अहिड़ी गुहे ॻाल्हियूं त कंहिं असांखे सम्झायूं ई न आहिनि, तो सम्झाए बि न सघंदो आहे। हिन में खपे सोने जो बर्तन। बाबा चवनि था हिन में खपे सोने जो बर्तन। बाबा जी इहे ॻाल्हियूं, अहिड़ी गुहे ॻाल्हियूं कोई सम्झी थोरी सघंदो आहे, न ई सम्झाए सघंदो आहे, न ई सम्झी सघंदो आहे। सम्झण जे लाइ छा खपे? बुद्धि सोने जी हुजणी खपे, अर्थात शुद्ध पवित्र हुजणी खपे। तॾहिं बाबा जी सभु ॻाल्हियूं असांजी बुद्धि में ठहंदियूं। उहा यादि जी यात्रा सां ई ठही सघंदो आहे। हिते वेठे बि यथार्थ यादि थोरी चईंदा आहिनि। इहे न सम्झंदा आहिनि कि असां नंढी सी आत्मा, यादि बि बुद्धि सां ई करणो। यादि बि असांखे बुद्धि सां ई करिणो आहे। इहो बुद्धि में ईंदो न आहे। नंढी सी आत्मा, उहा असांजो बाप बि आहे, टीचर बि आहे। इहा बुद्धि में अचण बि असंभव थी वेंदो आहे। बाबा त चईंदा आहिनि दुख में सिमरन सभी ॿार कंदा आहिनि।
दुख में सिमरन सभी ॿार कंदा आहिनि। भॻवान वाच्य आहे न, दुख में सभु मूंखे यादि कंदा आहिनि। मुख सां करन न करन दरकार ई न यादि कर, सुख में करे न कोई दरकार ई न आहे न यादि करण जी। सॉरी, दुख में त सभु मूंखे यादि कंदा आहिनि, सुख मिली वेंदो आहे न त कोई मूंखे यादि ई न कंदो आहे, छोजी दरकार ई न रहंदी आहे। सुख में पंहिंजे में खाइण पीअण में घुमण में पाइण में बिजी थी वेंदा आहिनि न, सुख जी घुमण में, त उन समय त मुंहिंजी यादि ई दरकार ई न आहे। हिते त एतिरा दुख आफ़तायूं आदि ईंदियूं आहिनि, यादि कंदा आहिनि, हे भॻवान रहम करो, कृपा करो। हाणे बि ॿार ठहींदा आहिनि त बि लिखंदा आहिनि कृपा करो, शांती ॾियो, सुख ॾियो। हाणे जो बाबा जा ॿार ठहिया आहिनि उहे बि कॾहिं कॾहिं लिखंदा आहिनि। बाबा लिखंदा आहिनि, शक्ति आपे ही योग बल सां वठो न, मूंखां छो था घुरो, शक्ति आपे ही योग बल सां वठो, पंहिंजे मथां कृपा रहम आपे ही करो। तव्हांखे आपे ही रास, पंहिंजे पाण खे आपे ही रास तिलक ॾियणो, पंहिंजे पाण खे आपे ही रास तिलक ॾियणो। त बाबा असांखे चवनि था, युक्ति ॿुधायां थो न कीअं ॾेई सघंदा आहियो। टीचर पढ़ण जी युक्ति ॿुधाईंदा आहिनि, स्टूडेंट जो कमु आहे पढ़णु, डायरेक्शन ते हलणु। टीचर कोई गुरु थोरी आहे जो कृपा आशीर्वाद आदि करे न। टीचर जा भले ई कई माण्हू पेर बि पाईंदा आहिनि, उन्हनि जो आदर सम्मान, लेकिन टीचर छा करे सघंदो, आशीर्वाद सां कोई थोरी असांजा मार्क्स अची वेंदा। उहो त चईंदो पढ़ो, जो सुठा ॿार हूंदा उहे दौड़दा, जो सुठा ॿार हूंदा उहे त दौड़ी लॻाईंदा। हर हिकु स्वतंत्र आहे, जेतिरी दौड़ी लॻाइणी आहे उहा लॻाए। हर हिकु आत्मा स्वतंत्र आहे। याद जी यात्रा ही दौड़ी आहे, याद जी यात्रा ही दौड़ी आहे। हिकु हिकु आत्मा इंडिपेंडेंट आहे, भाउ भेणनि जो बि नातो छुड़ाए ॾींदा आहिनि। असां सभु आत्मायूं भाउ आहियूं, इहे सम्झो। पोइ बि क्रिमिनलाइज़ छुटंदी न आहे, उहो पंहिंजो कमु कंदी रहंदी आहे। हिन समय मनुष्य जा अंग सभु क्रिमिनल आहिनि। कंहिंखे लत मारी, गुस्सो मारियो त क्रिमिनल अंग थियो न। अगरि असांजे अंगनि सां, हथ पेरनि सां, मुख सां, अखियुनि सां, कननि सां कुझु क्रिमिनैलिटी थिए थी, कुझु ग़लति थिए थो, त असांजो उहो अंग क्रिमिनल आहे न। इन करे बाबा चईंदा आहिनि, असांजी हर कर्मेंद्री बि कमल पुष्प समान हुजे, सूक्ष्म त हुजणी आहे। सूक्ष्म त असांजी कर्मेंद्री, हर मन बुद्धि संस्कार, असांजी हर कर्मेंद्री कमल पुष्प समान हुजणी खपे, सूक्ष्म ऐं स्थूल बि। असांजे हथनि सां बि इहो कोई कमु न थिए जो छी हुजे, असांजे मुख सां बि अहिड़ा बोल न निकिरनि जो छी हुजनि, असांजी दृष्टि बि कुझु काॾे हेॾे न वञे, कुझु अहिड़ी छी चीजियूं न ॾिसे, असांजे कन बि कुझु छी चीजियूं न ॿुधनि, असांजे पेर बि किथे छी कमु न करनि, पेरनि सां बि असांजो कोई छी कमु न थिए। त बाबा असांखे चवनि था कि अंग, अगरि असां कंहिंखे लत मारी, गुस्सो मारियो त अंग क्रिमिनल थी वियो न। हुते कोई बि अंग क्रिमिनल न हूंदो आहे, हिते अंग सां क्रिमिनल कमु कंदा आहिनि। सभिनि खां जास्ती क्रिमिनल अंग कहिड़ी आहे, इहे अखियूं। विकार जी आश पूरी न थी पोइ हथ हलाइण लॻंदा आहिनि, विकार जी आश पूरी न थी पोइ हथ हलाइण लॻी वेंदा आहिनि।
पहिरियों पहिरियों अखियूं आहिनि तॾहिं सूरदास जी बि कहानी आहे न। शिव बाबा खे त शिव बाबा त कोई शास्त्र पढ़ियो हुयो न आहे न। है न, इहे त रत पढ़ियो आहे। शिव बाबा खे त ज्ञान जो सागर चइबो आहे। इहे तव्हां सम्झंदा आहियो कि शिव बाबा कोई पुस्तक न उठाईंदा आहिनि। मां त नॉलेजफुल बीज रूप आहियां न। शिव बाबा कोई पुस्तक थोड़ी उठाईंदा आहिनि। शिव बाबा चईंदा आहिनि मां त नॉलेजफुल बीज रूप आहे न। इस शिव बाबा जी आत्मा में आप ही सब नॉलेज आहे। ये सृष्टि रूपी झाड़ उन जो रचयिता मां बाप बीज आहियां न। बाबा सम्झाईंदा आहिनि मुंहिंजो निवास स्थान मूल वतन में आहे। बाबा सम्झाईंदा आहिनि मुंहिंजो निवास स्थान मूल वतन में आहे। मूल वतन जिते सभु आत्मायूं रहंदियूं आहिनि। हाणे मां हिन शरीर में विराजमान आहियां। ॿियो कोई चई न सघे मां हिन मनुष्य सृष्टि जो बीज रूप आहियां ऐं हिन समय हिन सृष्टि ते हिन शरीर में विराजमान आहियां। कोई चई सघंदो ॿियो? ॾिसो सिवाइ बाबा जी कोई ईअं चई सघंदो कि मां परमधाम निवासी आहियां, मां हिन सृष्टि ते हिन शरीर में हिन भ्रुकुटी जे विच में आयो आहियां? ॿियो कोई चई न सघे। मां परमपिता परमात्मा कोई बि चई न सघे। कोई ईअं चई सघे मां प्राइम मिनिस्टर प्रेसिडेंट आहियां? त माण्हू चई बि छॾनि त उनखे जेल में विझी छॾनि। अॼु माण्हू चवनि था शिवोहम शिवोहम, असां ई भॻवानु आहियूं, असां ई शिव आहियूं। एॾे वॾे परमात्मा जो टाइटल ख़ुदि खे ॾियनि था, उन्हनि खे जेल में नथा विझनि? उन्हनि खे जेल में विझणो खपे न। भई भॻवान जो टाइटल तव्हां पंहिंजे मथां कीअं था खणो? उन्हनि जे अॻियां भॻवानु श्री नारायण फलानो फलानो, त उन्हनि खे जेल में विझणो खपे न। मां परमपिता परमात्मा आहियां कोई चई न सघे। सेंसिबल कोई सुठो हुजे, उन्हनि खे कोई चए ईश्वर सर्वव्यापी आहे त झटि पुछंदो छा ईश्वर तव्हां में बि आहे? झटि पुछंदो छा तव्हां अल्लाह साईं आहियो? थी न सघे। परंतु हिन समय कोई सेंसिबल आहिनि, सभु रिझंदा आहिनि किथे श्राप न ॾेई छॾो। सभु माण्हू रिझंदा आहिनि किथे श्राप न ॾेई छॾनि। अल्लाह जो बि पतो न आहे। ख़ुदि ई अल्लाह ख़ुदि ई चईंदा आहिनि अल्लाह अल्लाह न। चलो ठीकु आहे, चवनि था असां फलानो आहियूं फलानो आहियूं, लेकिन भॻवान जो टाइटल त न ॾियो न कम से कम पंहिंजे पाण खे। उहो बि इंग्लिश में चईंदा आहिनि ओमनी प्रेजेंट। ओमनी प्रेजेंट अर्थ सम्झी, ओमनी प्रेजेंट मतिलबु हर जॻह। अर्थ त न सम्झंदा आहिनि। अगरि हर जॻह भॻवानु हुजे, अगरि हर जॻह भॻवानु हुजे त पोइ त दुनिया में लड़ाई झगड़ो थियनि ई न। अर्थ सम्झनि त कॾहिं न चवनि। ॿार तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा जी जयंती सो नए विश्व जी जयंती आहे न। बाबा चवनि था ॿार तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा जी जयंती सो नए विश्व जी जयंती थी वेंदी। उन में पवित्रता सुख शांति सभु कुझु अची वेंदो। उन में पवित्रता सुख शांति सभु कुझु अची वेंदो। शिव जयंती सो श्री कृष्ण जयंती सो दशहरो जयंती। दशहरे में रावण खे जलाईंदा आहिनि न, त शिव बाबा जॾहिं ईंदा आहिनि तॾहिं पूरी दुनिया सां रावण खे ख़तमु करे छॾींदा आहिनि न। सो रावण जी सो दशहरो जयंती, रावण जी जयंती न दशहरो जयंती। रावण जो त मरण ॾींहुं हूंदो आहे न। मतिलबु रावण ऐसे कोई इंसान त आहे न, पर जॾहिं खां शिव बाबा आया आहिनि तॾहिं खां दशहरो
मञंदो ई मल्हाईंदा ई रहंदा आहिनि। जीअं जीअं शिव बाबा खे कोई यादि कंदो त उन ऐं जंहिं ॾींहुं उन मां कोई न कोई विकार आदि ख़तमु थींदो त उन ॾींहुं दशहरो आहे न, त असां त रोज़ु बाबा खे यादि करे रोज़ु दशहरो मल्हाईंदा आहियूं, जेसिताईं असां मां पूरे रावण जा अंश वंश बि ख़तमु नथा थी वञनि तेसिताईं असां दशहरो मल्हाईंदा ई रहंदा आहियूं। शिव जयंती सो दीपमाला जयंती, सभी आत्माउनि जी जगणनि जी जयंती। शिव जयंती सो स्वर्ग जी जयंती। शिव जयंती सो नए विश्व की जयंती अर्थात पवित्रता सुख शांति स्थापना की जयंती। सो श्री कृष्ण जयंती, सो दशहरा जयंती, सो दीपमाला जयंती, सो स्वर्ग जयंती, सब जयंतियों अची हिकु शिव बाबा सां सभिनि जी जयंतियूं अची वेंदियूं आहिनि। ये सभु नई ॻाल्हियूं बाप वेही सम्झाईंदा आहिनि, ऐं अहिड़ी ॻाल्हियूं न कोई ॿुधाए सघे न कोई सम्झी सघे जेसिताईं बुद्धि में बाबा जी यादि न हुजे, जेसिताईं असां बाबा सां बुद्धि योग न लॻायूं तेसिताईं असांजी बुद्धि सोने जो बर्तन कीअं थींदी। जेसिताईं सोने जो बर्तन न थींदी तेसिताईं बाबा जी ॻाल्हियूं असां कीअं सम्झी सघंदासीं, धारण करे सघंदासीं ऐं स्वयं खे परिवर्तन करे सघंदासीं। शिव जयंती सो शिवालय जयंती वैशालय मरंती। शिव जयंती सो शिवालय जयंती वैशालय मरंती, सभु नई ॻाल्हियूं बाप वेही सम्झाईंदा आहिनि। शिव जयंती सो नए विश्व जयंती, चाहींदा आहिनि न विश्व में शांति थिए। तव्हां केतिरो बि सुठी रीति सम्झायो जगदा ई न आहिनि, अज्ञान अंधेरे में जीअं त सुम्ही पिया आहिनि, भक्ति कंदे सीढ़ी उतरदा ई रहंदा आहिनि, भक्ति कंदे सीढ़ी उतरदा ई रहंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि मां अची करे सभिनि खे मां अची करे बाप चईंदा आहिनि मां अची करे सभिनि जी सदगति कंदो। बाबा सभिनि जी सदगति कंदा आहिनि। स्वर्ग ऐं नर्क जो राज तव्हां ॿारनि खे बाप सम्झायो अथई। अख़बार जो तव्हांजी ग्लानी कंदा आहिनि, उन्हनि खे लिखी ॾियणो खपे निंदा असांजी जो करे मित्र असांजो जो असांजी निंदा कंदो आहे उहो केरु हूंदो आहे, असांजो मित्र हूंदो आहे, उन्हनि खे बि लिखी ॾियो। तव्हांजी बि सदगति असां ज़रूरु कंदासीं, जेतिरो खपे ओतिरी गाली ॾींदा वञो। ईश्वर जी ग्लानी कंदा आहियो, असांजी त छा थियो, ईश्वर जी ग्लानी कंदा आहियो असांजी कई त कहिड़ी वॾी ॻाल्हि थी वई। तव्हांजी सदगति असां ज़रूरु कंदासीं, उन्हनि खे लिखो तव्हां ग्लानी करो असां तव्हांजी सदगति ज़रूरु कंदासीं। न चाहींदव त बि नक पकड़े करे सदगति करे वठी वेंदासीं। बाबा चवनि था उन्हनि खे चओ अगरि तव्हां पंहिंजी सदगति न बि कराइणु चाहींदव न त बि असां नक पकड़े करे तव्हांखे वठी हलंदासीं। डिॼण जी कोई ॻाल्हि न आहे, जो कुझु कंदा आहियूं कल्प पहिरों बि कयो। असां ॿीके त सभिनि जी सदगति कंदा आहियूं, सुठी तरह सां सम्झाइणो खपे। अबलाइन ते अत्याचार त कल्प पहिरों बि थियो हुयो। असां ॿीके त सभिनि जी सदगति कंदा आहियूं न, सुठी रीति सां सम्झाइणो। अबलाइन ते अत्याचार त कल्प पहिरों बि थियो हुयो, इहे ॿार भुलिजी वेंदा। अबलाइन ते अत्याचार त पहिरों बि थींदो हुयो, इहे ॿार भुलिजी वेंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि बेहद जे बाप सभु असांजी ग्लानी, बेहद जा ॿार सभु असांजी ग्लानी कंदा रहंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि बेहद जा ॿार सभु असांजी ग्लानी कंदा रहंदा आहिनि। सभिनि खां प्यारो मित्र ॿार ई लॻंदो आहे न, ॿार त फूल हूंदा आहिनि न, सभिनि खां प्यारा मित्र केरु हूंदा आहिनि, ॿार हूंदा आहिनि।
ॿार फूल हूंदा आहिनि, ॿारनि खे माउ बाप चुम्बन कंदा आहिनि, मथे ते चढ़ाईंदा आहिनि, हुननि जी सेवा कंदा आहिनि। ॿारनि खे माउ बाप प्यार बि कंदो, जे जनम ते ई ॿारनि जो सेवाधारी ठही वेंदो आहे न, उन्हनि खे मथे ते चढ़ाईंदा, उन्हनि जे लाइ ई सभु कुझु कंदा रहंदा आहिनि। बाबा बि तव्हां ॿारनि जी सेवा कंदा आहिनि, हाणे तव्हांखे नॉलेज मिली आहे, हाणे असांखे नॉलेज मिली आहे, जो तव्हां साथ में खणी वेंदव, जो न वठंदा आहिनि उन्हनि जो ड्रामा में पार्ट आहे, उहो ई पार्ट वॼाईंदा, हिसाब किताब चुकतो करे घर हली वेंदा। स्वर्ग त ॾिसी न सघंदा, सभु थोरी स्वर्ग ॾिसी सघंदा, इहे ड्रामो ठहियलु हुआ न, पाप खूब कंदा आहिनि, ओए ईंदा बि देरी सां, जेका पाप खूब कंदा आहिनि न उहे ईंदा बि देरी सां, तमो प्रधान ॾाढी देरी सां ईंदा आहिनि, तमो प्रधान ॾाढा देरी सां ईंदा आहिनि। इहे राज बि तव्हां ॾाढो सुठी रीति सम्झण जो आहे, जेको बाबा जे यज्ञ में रही करे तमो प्रधान आहे, सुठा सुठा मार थी ॿारनि ते बि ग्रहचारी वेंदी आहे त झटि गुस्सो अची वेंदो आहे, पोइ चिठी बि न लिखंदा आहिनि, बाबा बि चईंदा आहिनि कि उन्हनि जी मुरली बंदि करे ॾियो, अहिड़नि खे बाप जो खज़ानो ॾियण सां फ़ाइदो ई छा, पोइ कोई जी अखि खुली वेंदी आहे त चईंदा आहिनि भूल थी वई, कोई त परवाह न कंदा आहिनि, एतिरी गफ़लत न करणी खपे, बाबा चवंदा आहिनि एतिरी गफ़लत न करणी खपे। अहिड़ा ॾाढा ढेर आहिनि, बाप खे यादि ई न कंदा आहिनि, कोई खे आपसमान बि न ठाहींदा आहिनि, न त बाबा खे लिखिणो खपे न, बाबा असां हरदम तव्हांखे यादि कंदासीं। कई त पोइ अहिड़ा आहिनि जो सभिनि जो नाम लिखी ॾींदा आहिनि, कई त पोइ अहिड़ा आहिनि जो सभिनि जो नाम लिखी ॾींदा आहिनि, फलाणे खे या बाबा असां हरदम तव्हांखे यादि कंदा आहिनि, न त बाबा खे लिखिणो खपे न ॿारनि खे कि बाबा असां हरदम तव्हांखे यादि कंदा आहियूं। कई त पोइ अहिड़ा आहिनि जो सभिनि जो नाम लिखी ॾींदा आहिनि, फलाणे खे यादि ॾियणु, इहा यादि सच्ची थोरी आहे, झूठ हली न सघे न, झूठ हली न सघे, त बाबा खे त ख़ुदि लिखिणो खपे। ॿारनि खे अंदरि दिलि खाईंदी रहंदी न, कई त पोइ अहिड़ा आहिनि जो सभिनि जो नाम लिखी ॾींदा आहिनि कि हा हिन जी बि यादि, हिन जी बि यादि, हिन जी बि यादि, ईअं न, सचे दिलि सां लिखिणो खपे, सची न हूंदी आहे, हिते कूड़ हली न सघे। अंदरि दिलि खाईंदी रहंदी, ॿारनि खे पॉइंट्स सुठी सुठी सम्झाईंदा रहंदा आहिनि, दिन प्रतिदिन बाबा गुइया ॻाल्हियूं सम्झाईंदा आहिनि, दुख जी पहाड़ किरणा आहिनि, सत्युग में दुख जो नाम निशान न हूंदो। हाणे आहे रावण राज्य, मैसूर जो राजा बि रावण आदि ठाहे करे दशहरो मल्हाईंदा आहिनि। राम खे भॻवानु चइबो आहे न, राम जी सीता चोरी थी, हाणे उहो त सर्वशक्तिवान ठहियो, उनजी चोरी कीअं थी सघंदी आहे, हाणे उहो त सर्वशक्तिवान ठहियो, कि सभु अंधश्रद्धा आहे, असल में केरु राम, केरु सीता, केरु चोरी, इहे सभु बाबा असांखे यथार्थ रीति अची करे सम्झाईंदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि राम खे भॻवानु चईंदा आहिनि, राम जी सीता चोरी थी, हाणे उहो त सर्वशक्तिवान ठहियो, उनजी चोरी कीअं थी सघंदी आहे, सभु अंधश्रद्धा आहे। हिन समय हर हिकु में 5 विकारनि जी गंदगी आहे, जो बाबा जी शक्ति सां पूरी पंहिंजे में त छा पूरे विश्व मां ख़तमु करणी आहे असांखे, एतिरी शक्ति बाबा असांखे ॾियनि था त वठणी खपे न बाबा खां, कि पूरे विश्व मां ई
गंदगी ख़त्म थी वेंदी। त बाबा चवनि था पोइ भॻवान खे सर्वव्यापी चइण इहे त ॾाढो वॾो कूड़ आहे। तॾहिं त बाप चईंदा आहिनि यदा यदा ही धर्मस्य, मां अची करे सचखंड सचे धर्म जी स्थापना कंदो। त सचखंड सत्य खे कूड़खंड कलयुग खे चइबो आहे। हाणे बाप कूड़खंड खे सचखंड ठाहींदा आहिनि। त सदा हिन ख़ुशी में रहो कि हाणे असां हिन कूड़े खंड सां निकिरी करे सचखंड में वञूं था, जिते सभु कुझु सचो हूंदो। असांजी आत्मा सची, शरीर सचो, सभु प्रकृति सची, अर्थात सभु कुझु शुद्ध ई शुद्ध हूंदो। अहिड़ी शुद्ध दुनिया में असां हलूं था त केतिरी न ख़ुशी हुजणी खपे असांखे। अहिड़ी शुद्ध दुनिया में जो असां हलूं था त केतिरी न ख़ुशी हुजणी खपे न। इहे ई सदा यादि रखो त बि मनमना भव कि असां सभु आत्मायूं आहियूं, सभु भाउ भाउ आहियूं। असां आत्माउनि जे लाइ हाणे बाबा सचखंड जी स्थापना थो करे। मतिलबु कहिड़ी बि ॻाल्हि जंहिंसां बाप जी यादि अचे उहो मनमना भवति। मनमना भवति सिर्फ़ु इहे न कि मां आत्मा ऐं बाबा बि निराकार। मनमना भव अर्थात कि कीअं बि करे असांखे बाबा जी यादि अचंदी रहे, ईंदी रहे, इनखे चइबो आहे मनमना भव। अच्छा, मीठी मीठी सिकिल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार हिन गुह्य व अटपटे ज्ञान खे सम्झ लाइ बुद्धि खे यादि जी यात्रा सां सोने जो बर्तन ठाहिणो। बाबा चवनि था हिन गुह्य व अटपटे ज्ञान खे सम्झी करे बुद्धि खे यादि जी यात्रा सां सोने जो बर्तन ठाहिणो। ख़ुदि जो बि ठाहियो, ॿियनि जो बि ठाहींदा। यादि जी रेस करणी आहे। ॿियो आहे बाप जी डायरेक्शन ते हली करे पढ़ाई खे ध्यान सां पढ़ी करे पंहिंजे मथां आपे ई रहम करणो। बाप जी डायरेक्शन ते हली करे पढ़ाई खे ध्यान सां पढ़ी करे पंहिंजे मथां रहम करो। रहम पंहिंजे मथां कृपा करो, आशीर्वाद करणी आहे। ख़ुदि ई आपे ई पंहिंजे मथां कृपा व आशीर्वाद करणी आहे। पंहिंजे खे राज तिलक ॾियणो। बाप जी डायरेक्शन ते हली करे पढ़ाई खे ध्यान सां पढ़ी करे पंहिंजे मथां आपे ई कृपा व आशीर्वाद करणो आहे, अर्थात पंहिंजे खे राज तिलक ॾियणो। निंदक खे पंहिंजो मित्र सम्झे उन्हनि जी बि सदगति करणी आहे। जेका निंदा करण वारा आहिनि, असांखे उल्टो सुठो चइण वारा आहिनि, असां सां उल्टो सुठो व्यवहार करण वारा आहिनि, असांजे जीवन में विघ्न विझण वारा आहिनि, अहिड़ी आत्माउनि खे बि असांखे पंहिंजो मित्र सम्झणो आहे। बाबा त चवनि था सम्झणो आहे त सम्झणो ई आहे। त वरदान मथां खां अवतरित थी अवतार ठही सेवा करण वारा साक्षात्कार मूर्त। मथां खां अवतरित थी करे सेवा करण वारा साक्षात्कार मूर्त। जीअं बाप सेवा जे लाइ वतन खां हेठि ईंदा आहिनि, ईअं असां बि सेवा जे प्रति वतन खां आया आहियूं। ईअं अनुभव करो, सेवा करो त न्यारा ऐं बाप समान विश्व जा प्यारा थी वेंदा। भई मां त मथां खां आई आहियां, मूंखे त
बाबा चवनि था मां त मथां खां आई आहियां मथे, मूंखे त हिते सेवा करणी आहे। त जॾहिं हिन भाव सां रहंदासीं कि मूंखे अनुभव हिन में रहंदासीं कि मां मथां खां हेठि आई आहियां, अवतार ठही अवतरित थी करे सेवा करणी। सभी चाहींदा आहिनि कि अवतार अचे ऐं असांखे साथ वठी हले। सभी चाहींदा आहिनि मथां खां अवतार अचे ऐं असांखे साथ वठी हले। त सच्चा अवतार तव्हां आहियो जो सभिनि खे मुक्ति धाम में साथ वठी हलंदा आहियो। सच्चा अवतार असां आहियूं जो सभिनि खे साथ मुक्ति धाम में वठी हलंदा आहियूं। सच्चा अवतार तव्हां आहियो जो सभिनि खे मुक्ति धाम में वठी हलंदा। छोजी असां जॾहिं संपन्न संपूर्ण ठही वेंदासीं त असां परम धाम में बाबा सां गॾु, बाबा चईंदा न जीअं राजधानी स्थापना थी, मुख्य आत्मायूं तयारु थी ऐं पाण हली हलंदासीं। असांजे पुठियां उहे सभु आत्मायूं बि अची वेंदियूं जो असां द्वारा, जेके असां द्वारा मुक्ति, जीवन मुक्ति जो वरसो मिलंदो। जॾहिं अवतार सम्झी करे सेवा कंदा तॾहिं साक्षात्कार मूर्त ठहींदा ऐं अनेकनि जी इच्छा पूरी थींदी। त सदा इहो सम्झो, रोज़ु सुबुह जो जॾहिं उथो था त ईअं सम्झो कि मां हिन सृष्टि ते अवतरित आत्मा आहियां। मां हिन सृष्टि ते अवतरित आत्मा आहियां। हिते मूंखे सभी बाबा जी याद में रही करे सभी आत्माउनि खे मुक्ति, जीवन मुक्ति जो वरसो ॾियणो। स्लोगन आहे असांखे कोई सुठो या बुरो, असांखे कोई सुठो या बुरो ॾे, तव्हां सभिनि खे स्नेह ॾियो, सहयोग ॾियो, रहम करो। असांखे कोई सुठो या बुरो ॾे, लेकिन असांखे सभिनि खे छा ॾियणो आहे? स्नेह ॾियो, सहयोग ॾियो, रहम करो। त असांखे सदा ॿियनि खे स्नेह, आत्मिक स्नेह, आत्मिक सहयोग, आत्मा खे बल ॾियो, सहयोग, स्पिरिचुअल सहयोग ॾियो, कंहिंखे शक्ति ॾियो, सुख ॾियो, शांति ॾियो, गुण, शक्तियूं, सम्झ ऐं रहम करो। हर हिक जी ग़लती ॾिसंदे हुए बि उनखे क्षमा कंदे हुए, उन सां सुठी रीति व्यवहार कंदे हुए हलंदा हलो। इहे ई सचो रहम आहे। न त असां हिक ॿिए जी ग़लती ॾिसंदा आहियूं या त सोचंदा रहंदा आहियूं या उन सां घृणा नफ़रत कंदा आहियूं या फैलाईंदा आहियूं। त हर हिक खे हाणे बाक़ी रहम करण वारा दुनिया में ॾाढा आहिनि, रोटी पाणी, लेकिन हाणे असांखे कहिड़ो रहम करिणो आहे हिक ॿिए जे मथां कि हर हिक सां प्यार सां हलो, हिक ॿिए जी ग़लती न ॾिसी करे उनखे क्षमा करे, उनखे दुआयूं ॾेई उहो उनखे बि अॻियां वधायो, तव्हां बि अॻियां वधंदा। ओम शांति। बाबा की याद करो।